जय धरम, जय धरम। तो पचपद्दा नरकोपी राँची पहान बाबस चाला नू बरचका रअदस और इन्ना आस अपन कत्थन समाज की मझी नू बीड़ा बेद्दालदस। तो नीन तेंगा बाबा कि नम्है समाज ता आलारिन एन्देर संदेश चिआ बेद्दय। नम्है समाज ता आलारिन होरमारिन ख़ोंड़ना और ओन्दरना रई चाला नू और होरमारिन सेवा सत्कार पूजा पाठ नन्ताना रई और एन्देर बओन। तो अदा गे पहान बाबस के संदेशन मेंजकर होतन, होरमर चाला नू बरा और बढ़िया से ख़ोंड़रा और पूजा पाठ और प्रार्थना बिनती तरा ध्यान चिआ, नम्है समाज सचमुच ख़ोंड़रो। तो अदा गे एन अक्कुन भजन एरदन। चाला टोंका ना।